करा से धोता रुका है उनको के हाल चाल पूछत रहब डेली उनको के हाल चाल पूछत रहब डेली जातानी कमाई देले आई ना एक बेले जातानी कमाई देले आई ना एक बेले ऐसन बात बा। अरे हाँ जी चली होने पहले कली है दर्शन जी ठीक से गुजर जाई तारा सजन जी। अरे टेंशन मत लो हम करब वीडियो कॉल देखे खातिर रुचि खाल कोनो दूसरा के देखे वो रवई हनमा घरवा में सोच सच के तड़प अकेली घरवा में सोच सच के तड़प अकेली ए जी जातानी कमाई देले आई ना एक बेले जातानी कमाई देले आई ना एक बेले। रिया फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। नरेश राजा सुख बेला कबो आई रुआ जो बनवा पूछेला। अच्छा बउआ बा घरे बारे सुबम कह दिल बानी हम बर्दाश्त ना होई तया के कदी है कम लागी पियास तो खाला मीठा के भेली लागी पियास तो खाला मीठा के भेली बुझाने जातानी कमाई देले आई ना एक बेले जातानी कमाई देले आई ना एक बेले।